नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आंचल अउ आप मन देखत हो एमके स्टूडियो सीजी। छत्तीसगढ़ के बालोद म विश्व पर्यावरण दिवस के मौका म गुरुवार के वन विभाग जिला बालोद के द्वारा कलेक्ट्रेट मार्ग सिवनी के रिजर्व फॉरेस्ट क्रमांक 248 के वन जमीन म भारी मात्रा म पौधारोपण कार्यक्रम आयोजित करे गिस। ये कार्यक्रम म एक पेड़ मां के नाम 2.0 अभियान के अंतर्गत कलेक्टर श्रीमती दिव्या उमेश मिश्रा, अपर कलेक्टर श्री चंद्रकांत कौशिक, श्री अजय किशोर लकरा, श्री नूतन कंवर, डिप्टी कलेक्टर श्रीमती प्राची ठाकुर, उप वन मंडल अधिकारी सुश्री डिम्पी बैस अउ कई विभाग के अधिकारी कर्मचारी मन पौधा रोपिस। ए मौका म कलेक्टर श्रीमती मिश्रा ह उपस्थित लोगन ला जीव जगत बर पेड़ पौधा के महत्व के जानकारी दिस अउ ज्यादा से ज्यादा पौधारोपण करे बर, साथेच म रोपे गे पौधा मन के सुरक्षा बर पूरा उपाय करे के निर्देश दिस। आगे अपडेट बर हमर न्यूज चैनल एमके स्टूडियो सीजी म बने रहव।